त गा, सब झन बड़ विचित्र देवता हे ओहा। सब देवता मन हाँसी खुश होही तब नाचथे। अउ ये देवता ह घुसियाथे त नाचथे। शंकर जी ह, त क्रोध भर गे ते नाचे के शुरू करथे ओहा। धूम तना ना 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 ना। अउ दू घांव कूदिस नहीं, सब देवता खड़े हो जाथे। वाह, ते पहला नंबर के डांसर अस महाराज। तोर असन अउ नहीं, कोनो नहीं नाचे सके। काबर? वो ज्यादा जोर ले नाचही तो धरती फूटही। हे नी? अभी कोनो डांसर हे, तेल चल तो 1 फीट गड्ढा करे सकही, ओकर गोड़ टूट जाही, फेर नहीं करे सक। अउ शंकर जी ह एक कदम मार दी धरती नहीं, त फूट जाही, मैं बता देत। एकरे सेती, हाँ, वो प्रथम नंबर के डांसर हे वो। धूम तना ना, एक घांव कूदिस, सब देवता खड़े हो जाथे। तोर ले कोनो नी नाचे गा, ते प्रथम नंबर हस कहे। एकरे सेती ओला नटराज कथे। नटराज शिव जी, जतका डांसर मन शिव जी कइसे नटराज पूजा करथे नी, त शिव जी बड़े डांसर नहीं ददा। त गा, वो नाच दिही धरती नी बाँचे, हे नी? ते निर्णायक हे नी बाँचबे त काला पहला दूसरा कबे यार। कइसे? भाई, निर्णायक मन सब बइठे रही, अउ वो नचइया के सब ला देखबे त ते पहला दूसरा देबे, अउ शंकर जी के हिसाब करहूं कबे त तिही नी बाँचा। काला ते ह वहाँ पहला दूसरा ल देबे ते, वहाँ इनामे देवइया नी रहस। त पहला नंबर आगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे पार्वती मैया निवेदन करत हे, आई ये कइसे ऊँकेन भूके दई? घरतिया बरतिया भले रहिन ते नी गोठियाइन, अभी दुई दुहन त नी गोठियातिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट ओला लेगे लगे संस्कार हे। भाई नारी हो तो जीवन भर बर तो नारी बन गे का? ओकर पाँव धुर्रा तोरे घर में झरे, तब उन लक्ष्मी कीमत हे। हाँ, आजकल कहाँ पाबे? होटल देखी तो ओकर बबा सर के ब्रेक पड़ जाथे। चल ना नाश्ता करेंगे कही, वहू तो अल्लर हो गे हे रोवई में। चल दई जमाबोन कही वहू। अउ पाँव धुर्रा त होटल में झर गे, तोर घर का झरही तेला बता। उसने बहू ल सास मन गारी देथे, ये दुखही कहाँ कहाँ लागे गा, हमर घर धरता धरेन परता पर। तो टूरा जरहा हे तेल का करही वो? वो तो नाश्ता करवाए। बहू आथे तेकर पाँव धुर्रा तोरे घर में पड़े, तब तो कलश राखे रथन। बहू आथे त कलश नहीं राखथन वो। या बहू आथे त कलश न राखथो नहीं कथो। ले बेटी ल उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो बना के आथे ते नहीं उंडाए कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल डायरेक्ट लेगे, न कन्हो कर गोठियाइस न उतारिस नहीं ओला। अउ डायरेक्ट लेके शंकर जी, हाव, बर रुख के खाल्हे में बइठ गे, इसने आँखी मूंद के माला जाप करे लग गे गा। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी हे, न घर न कुरिया न कहीं, न सास न ससुर न ननद न डेढ़ सास, हवे त का बघवा बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ ही, हाँ कहिथे हे। बइला हो ओ भाई हो ओ, अउ सांप ह सो भाई सो, अउ कोकलेन ह त गोठियाइच नहीं। कोकलेन बिछी हो। उही ल देख के कोकलेन बने हो, पर बबल जानथे। वो शंकर जी कोकलेन मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए ते माटी ल कोकमथे। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, ते मोला प्रेम नहीं करत, ते काबर शादी करके लाने? रोए लग गे गा। शंकर जी सन कोई बैरागी नहीं हे, न पार्वती सन कोनो सती नहीं हे। ये रीमा खुर फसको तोर असन कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं रे, कतु हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबोन कही। न कोनो पुरुष नी त्यागे सके, मनपसंद से नारी लाने हस, अउ प्रेम नी करबे त काबर शादी करे? वो कलेक्टर होही त 1 महीना के छुट्टी लिख दिही वो। तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कही। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे। शिव जी असन बैरागी नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं हे। हाँ, हमू कसम खाएन, जब तक आँखी नी उघारबे, हमू जाबेच नी करन। अउ ये आँखी मूंद के बइठ गे ददा, नावा नेवा नी नहा हे, तेकर हाथ के पानी नी पीस। आजकल तो जी पर जथे, नावा नेवा नी नहाथे तेकर, हाँ, गोठ बदल जथे। नावा नेवा नी नहाही ते मन गोठियाए, तेला मैं बतात हों, सुने हो तेला कहात। हाँ, नावा नेवा नी नहाही त कइसे कही? ये जी कथे। नावा नेवा नी नहाही ते हमर गाँव में कहात भई। अब तुमन का कहे हो तेला हमन थोरे सुनत रहबो। हमर गाँव में कहा। नावा नेवा नी नहाही ते उसने कथे ये जी कही। अब ये जी कही तो नहात रही, साबुन लगात रही ते आ जाही। काय जी कही, काबर वो तो जी पर गे हे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। दूसरा नंबर के को झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल जाथे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी कही, दूसरा गोठ हे। नावा नेवा नी मिले, ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, अउ तीसरा गोठ हा, ये वो कही, काय वो? कोनो गांव चल दिस। अब एके झन माताच मन ल देखही त कई झन पूछ देथे, "अरे, अकेली आई हो?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। पति ल हस्बैंड कहाथे, अपन ओकर वाइफ बन गे। हस्बैंड मतलब आन दिन हाँसत रहिस ते फभत रहिस हे, अब बेंड हो गे हे, नी फभे कही। हस्बैंड के मत, बेंड मतलब टेड़गा, अउ का बात? हस्बैंड कथे, है नी? पहली पहली हाँसे त फभे बहिनी, अब हाँसे त बेंड हो गे हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चौथा नंबर के खतरा हे ददा, नावा नेवा नी, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, हस्बैंड वाइफ। अउ आखिरी वाला खतरा हे, ये डोकरा कही, का डोकरी? तोर तो मुँह ल देखन, तोर तो सूरत ल देखन नहीं भाई कहा। अब एती गाना गात हे, सातो जनम में, तोर एके जनम में कीरा परत हे। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी हस, सात जनम के कोनो रजिस्ट्री हो हे? अगले जनम में का बनबे न का? अरे एक जनम में त बने रहा, तब भूलेंगे ना। इतिक मन शादी होही ते मन कही, "चल ना, पतोरा डेम ला देख के आबो न," कही। सही नी? गंगरेल बांध, नी त उड़न खटोला म झपाबो। उसने नावा नेवा नहीं, 15 दिन गुपचुपे खवइयो ओकर, मैं बता देत। शिव जी कथे, "ले भाई चल, सुंदर सुंदर जगह भ्रमण।" अउ सबले पहिली पार्वती मैया ला शंकर जी मसान गड्ढा म लेग दिस जा। घुमाए लेगत हे त बने जगह नहीं लेगतिस गा, त मसान गड्ढा म। ओ, काकर जरहा लुटी फेंका हे, काकर सिराना फेंका हे, मरे हे तिकर मन के। पार्वती कथे, "इहाँ कहाँ नान दे हो?" शिव जी कथे, "अरे, इही त असली जगह ए। अयोध्या जात चाहे मत जास, जगन्नाथ जात चाहे मत जास, कइसे? हाँ, काशी जात चाहे मत जास, लेकिन मरबे त इहाँ आना च पड़थे।" एकरे से तेला मुक्ति धाम कथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।